ए मर्दी आलू नया साल बीत गईल। कले रहल नया साल के 3 दिन के बाद हम तोहलो के पार्टी देम। मर्दी आबे ले बीत गईल 3 दिन ले, ओले पटियो ना देहल। पार्टी वाटी देबा कि ना? हई हमार दूगो दोस्त आइल वाला सन, टमाटर और प्याज। ए मर्दी उनहु के बुला ली हवो। ए भाई बैगन टमाटर एक नंबर के हरामी हो। एकर शादी हो गईल, 2 लइका हो गईल सन। अब कहते रह गईल हम पार्टी देम। साला अबे तक ले पार्टी ना देहलस हमरा के। पूछला इनसे पियाज भाई से, ना हो पियाज भाई पार्टी देलस? सही कहतला ए पियाज। ये ससुरालिया 2 महीना से कहता तो लोग पार्टी देम। साला एकर शादी हो गईल, 2 लइका हो गईल सन, तबो अबे ले पार्टी ना देहलस। बस हमरे कुल के कह के कहता पार्टी देम। ससुरा अबे तक ले पार्टी ना देहलस। ना मालूम कहिया ले पार्टी दे ससुरा। ए बैगन टमाटर प्याज, ए मर्दी हम पार्टी देम ऐसे जन बोललो। हमार लइका के 3 दिन बाद बर्थडे बा, वही बर्थडे में सब जानी के बुलाएम और पार्टी देम। वही में बाबू मुर्गा, बकरा, अंडा, मछरी और बियर सब मंगाएम और सब जानी के खियाएम और पियाएम। वही में बाबू लवंडिया लंदन से बुलाएम और नचवाएम और पार्टी मनी है बाबू। सुन ल ये आलू भाई, हमार तो मन बड़ी खुश होता हो। बतावा कहिया बर्थडे हो तार लइका के? बतावा बर्दाश्त नहीं के हो इतना सुन के। अब ये बैगन प्याज टमाटर हमार लइका के बर्थडे 10 तारीख के हो।